విశ్వకర్మణే కృష్ణ యజువేది విశ్వకర్మ సూక్తంలో భాగంగా ఆరవ మంత్రాన్ని మనం చెప్పుకోవడం జరిగింది మీరు సాధన చేయడానికి అనుకూలంగా ఈ వీడియోను తయారు చేయడం జరుగుతుంది నేను మూడు సార్లు చదువుతాను ఒకసారి చదివేది విని రెండు సార్లు నాతో పాటు श्रीगुरुभ्यो नमः श्रीगुरुभ्यो नमः परो दिवा परो दिवा परो दिवा पर एना पर एना पर एना, परा एना। पृथिव्या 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 परो दिवा पर एना पृथिव्या परो दिवा पर एनापृथिव्या परो दिवा पर एना पृथिव्या परो देवे भीरसुरैर् परो देवे भैरसुरैर् परो देवे भैरसुरैर् परो देवे गोहायत गोहायत गुहायत पारो देवरसुरैर्गुहायत परो देवरसुरैर् गुहायत परो भेरसुरैर्गुहायत कग्गस्विद्गर्भं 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 प्रथमं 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 दध्र आप दध्र आप ध्र कग्गस्विद्गर्भं प्रथमं दध्र कग्गस्विद्गर्भं प्रथमं दध्र कग्गस्विद्गर्भं प्रथमं दध्र आप देवासमगच्छन्त यत्र देवासमगच्छन्त यत्र देवा समगच्छन्त विश्वे ए विश्वे ए विश्वे ए

परो दिवा पर एनापृथिव्या परो देवे भीरसुरैर्गुहायत् परो देवे परो देवे कग्गस्विद्गर्भं प्रथमं दध्र आप कग्गस्विद्गर्भं प्रथमं दध्र आप कग्गस्विद्गर्भं प्रथमं दध्र आप यत्र देवासमगच्छन्त विश्वे यत् సమగచ్చంత విశ్వే విశ్వే దీన్ని మంత్రంగా సూక్త సూక్తపారాయణ విధానంలో ఎలా చదవాలి అనే విషయం परो, दिवा परो कग देवा पर एना पृथिव्या परो देवेभिरसुरैर्गुहायत कग्स्विद्गर्भं प्रथमं दध्र आपो यत्र देवा समगच्छन्त विश्वे धन्यवादालु नमो विश्वकर्मणि